राम राम बेबे, सारी बाहणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम जी। माँ पूर्णिया माँ की कथा सुणाऊंगी अपनी बहनां नै। सुणियो बेबे, पसंद आवै तै लाइक करियो, शेयर करियो और कमेंट करके बताइयो बाहण किसी लागी। अर बेबे, कहाणी नै पूरी सुण्या करो, हाँ। अधम मत छोड़्या करो। सुण्या करो भाई, इतना ही तो सुणन का, अरे इतना ही सुणन का, आधी सुणन में पाप लागै है। हाँ। सुणे तो फिर सारी ना सुणे, सारी सुणे बेबे। तो जीजी, या कहाणी सै माँ पूर्णिमा की कथा। तो इसमें है ना, मतलब, दान पुण्य हरेक चीज और गंगा स्नान का तो बहुत बढ़िया वो बताया। अरे बेबे, काम करियो, ए गंगा जी नी नहा जाणी, गंगा जल गेर के नहा लियो। हाँ, घरां नहा गंगा जी का नाम लेके और गंगा जल गेर के नहा लियो बेबे। बेबे, सभी बाहणां नै माँ पूर्णिमा कथा की शुभकामना। हाँ। अर बेबे, माँ पूर्णिमा की सनातन धर्म में बहुत बड़ी पूजा और पवित्रता बताई है कि इस व्रत के करणे तै बहुत घणा लाभ होवै, शरीर के सारे कष्ट दूर। अर जीजी, इस महीना गंगा स्नान करना चाहिए, तप और जप और दान, दान का बहुत महत्व है इस पुनवासी नै। हाँ, हाँ, सब नै करना चाहिए। बढ़िया। नाम में सत्यनारायण हाँ, की कथा। सत्यनारायण की कथा है बेबे। सत्य की तो सही। और शास्त्र के अनुसार ये व्रत है ना, जो मतलब 100 यज्ञ कर ले ना, उसके समान है या पूर्णिमा। अब 100 यज्ञ के बराबर है या माँ पूर्णिमा का महत्व। और तै इस पे जीजी एक, हाँ, कहाणी सुणाऊंगी बेबे, सुणियो मेरी। सातणो पूरा पूरा बढ़िया तरिया बताऊंगी। और बेबे करियो सब बढ़िया तरिया। जीजी, या माँ पूर्णिमा कथा है। हाँ। जीजी, जब कलयुग में काली छाया जो सारे संसार पे इतनी पूरी ना छाई थी। हाँ। अब जो भाई इतनी या डोर टूट जा, हाँ। तो उस समय की कहाणी है। हाँ। तो जीजी, एक वो था राजा राणी। हाँ। अर बेबे, उनका बहुत अच्छी तरिया ब्याह शादी हो गया। हाँ। तो जीजी, उसनै ये ना पता था कि मेरे साथ यो भी बन जाएगा। हाँ। अक मेरा तो ये साथ छोड़ देगा भगवान। हाँ। तो जीजी, उसका आदमी गुजर गया। हाँ। गुजरते जीजी, तन्नै बेरा बेबे, उसकै एक कन्या थी। हाँ। वा कन्या थी जीजी, उसके तो इतनी गरीबी वो आगी, कोई भी उसका साथ ना देवे। हाँ। पर बेबे, वा विष्णु भगवान की इतनी पक्की थी, हमेशा उसकी भक्ति करया करती। हाँ। उसे की भक्ति में लीन रहा करती। हाँ। तो जीजी, उस पर इतना कष्ट आ गया, उसनै बेचारी नै पेट पै पत्थर बांध कर, हाँ, और खूब मजदूरी करी। मजदूरी कर कर बेबे अपनी बेटी पाली। हाँ। पाल पुल के बेबे उसका एक संकल्प था, अक मैं गंगा स्नान करूं। हाँ। तो गंगा स्नान उस बेचारी नै संकल्प तो कर लिया, कदे उसकी गरीबी के कारण, हाँ, कदे उसके शरीर के कारण, और उसका बेबे वो स्नान ना, हाँ, ब्योंत कोनी होया। ब्योंत ना बण्या। फिर जीजी उसनै बचा बचा कर सत्यनारायण की वा इतनी पक्की भगतनी, हाँ, हमेशा जो भी काम करे, वो जब वा विष्णु भगवान का नाम ले और नारायण का करे, और सारे उसनै जीजी कुछ अपने थोड़े बहुत पैसे बचाए, हाँ, थोड़े इकट्ठे करे, हाँ, इकट्ठे कर कर फिर बेबे वो गंगा स्नान, माह पूर्णिमा आगी, हाँ, या माह की पूर्णिमा आगी, हाँ, वो कहता ये कि कहते, हे सत्यनारायण, हे भगवान, मेरी यो संकल्प पूरा करवाइए। हाँ। करवाण ताईं जीजी उसनै अपनी वा पोटली खोली, उनमें पैसे पाए, उसनै माता के लिए कुछ श्रृंगार साड़ी ली, हाँ, और बेबे फ्रूट ले लिए। उसनै प्रण कर रखा था, और सूर्य लिकड़ेगा ना, जब तक व्रत शुरू करूंगी, और अगर सूर्य जब निकलेगा ना अगले दिन, जब मैं खोलूंगी और अपना फ्रूट खाऊंगी। हाँ। वा बेबे चाल पड़ी, रास्ते में बेबे उगाने पाया, उसनै प्रतिज्ञा कर रखी थी। हाँ। जीजी, किते पत्थर आवैं, किते कांटे आवैं, अर बेबे बैठती उठती र वा पहुंच गई रे, पहुंच गई तो उसनै गंगा स्नान दूर तै दिखाई दिया। हाँ। ओहो, हजारां आदमी जा रहे हैं और कितनी जनता, तो को शांति सी आई। हाँ। शांति सी आके जीजी बिमला, उन्नै तो बेबे अपना जाडा घणा था, सुकड़ री बेचारी जाडे में। माह में तो जाडा ही हुआ बेबे। हाँ, पूरा जाडा था जीजी। हाँ, पूरा जाडा था। हाँ। तो जीजी उसनै के करया, वो बेचारी नै पहले बड़गी पाणी में तो उसका सारा शरीर सन्न हो गया। सन्न होया तो उसनै भगवान विष्णु तै प्रार्थना करी। भगवान विष्णु नै प्रार्थना की सुणी ना, उन्नै तीन डुबकी लगाई। पहली डुबकी में तो बेबे उसकै ऐसी शांति बन गई, अक ओहो, जणु उसनै भगवान नै दिखाई देगे। अर तीनवां में तो उसका सब कुछ कष्ट दूर हो गया। हाँ। तो बेबे वा नहा धो के लिकड़ी ना, जब बेबे उसने सोची, इब तू अपना आड़े विश्राम कर ले। तो वा जिसी विश्राम ताई ने चालण लागी ना, तो बेबे एक ऋषि कति सूख्या, दुबळा। हाँ। अर बेबे वो बैठ्या, अर वो भूख के मारे के प्राण लाग रहे। हाँ। अर उन्हें तो बेबे सारा गंगा मैया तै वो सौदा अर आधे फ्रूट दे दिए, अपने व्रत खोलण के फ्रूट राख लिए। अक शाम होए पाछा मैं अपना व्रत खोल लूंगी। तो जीजी उसके मन में न्यू होया, बेबे उसने व्रत करे अपनी बेटी के उज्जवल भविष्य के कारण। अक मैं अपनी बेटी ने, मेरे की तरिया कोई दुख नहीं हो मेरी बेटी ने आगे जाकर ने, और उसकी कामना के लिए, उसकी सेहत के लिए, उसकी पढ़ाई के लिए, आगे घर बार के लिए मैं यो गंगा स्नान अरे, के माँ बाप सोचे। सोचा है बेबे अपनी, न्यू जाणी मन्ने तो इतना दुख झेल लिया। मेरी औलाद ना एक लाडो कोडो का लड़की थी जीजी, उस सब अपने दिन तोड़ रही थी। जीजी उसकी शक्ल देख कर ना, हाँ। और वा सब कुछ भूल गई। अब तन्ने व्रत भी खोलना है, उसकी आँख्यां में पानी आ गया। अरे, यो तो बहुत भूखा। हाँ। अरे, इस तो फालतू पुण्य के है? हाँ। उन्हें बेबे सारे वे फ्रूट तो दे दिए। तो उसने सारे खा लिए, मन्ने नहीं छोड़े। उन्हें बेबे वे सारे खा लिए। हाँ। खाए पाछे वे उसने, अर तो उसका तो वा याद आई, तन्ने व्रत भी खोलना है। ते बेबे वा चाल पड़ी, चाली, घणी ए दूर जाली, जाली जब वा रोती जा, हाँ। कर बैठ कर वा तो रोण लागी, अर रो करे बैठ करे न्यू हाथ धर कर बोली, हे भगवान, इब मैं व्रत क्यां तै खोलूं? मन्ने तो संकल्प किया था कि व्रत अपने फळां तै खोलूंगी। अर फळ तो मन्ने सारे इस पे खवा दिए ऋषि तै। मैं के खाऊं इब? जीजी वा तो रोए गई, रोए गई। थोड़ी सी देर में विष्णु भगवान ने उसका दर्शन दिए। पहला रोशनी दिखाई दी, तो आँख मीच के बैठ गई रोण। हाँ। आँख ना खोली। जीजी थोड़ी देर में प्रकाश प्रकाश में उन्हें नारायण दिखाई दिया। हाँ। तो उसने सहज आँख खोली ने बोली, पुत्री, हाँ। तन्ने कोई अन्याय नहीं करया। तेरा व्रत नहीं टूटा है। हाँ। तेरा व्रत क्यूकर टूट गया? तन्ने तो इतना बढ़िया पुरुषार्थ करया जो भोजन खवाया, अपना भी दे दिया। दे दिया उसने। हाँ, और मैं था बेटी वो नारायण, तेरी परीक्षा लेण आया था। अर तू व्रत में किसी पक्की है। हाँ। अर वो कोनी था, अक वो ऋषि थोड़ी था, महात्मा। हाँ। मैं बन के आया था, सूखा, पतला, our new बैठ गया कि देखा इसमें कितनी शक्ति है, अर या खवाओगी कि नहीं खवाओगी। जीजी उसने तो ऐसा देख कर ना, अर वो की आँख खोली तो उसने तो सामने नारायण दिखे, नारायण के दर्शन करे, अर हाथ जोड़कर पायां में पड़ गई। न्यू बोला, बेटी, जो तन्ने कष्ट होते हैं ना, हाँ। और तन्ने जो मेरा नारायण का नाम कति किसे दुख में भी नहीं भूली, हर टाइम तन्ने नारायण नारायण, नारायण नारायण। हाँ। अब तेरे घर में क्या है कि कोई, तेरे शरीर में और तेरे घर में क्या है कि कमी नहीं रहेगी। हाँ। अब बेबे दर्शन देकर और भगवान तो थोड़ी हाण में अंतर्ध्यान हो गए, गए। जीजी वा से अपने घर में आई, हाँ। तो उसकी बेटी ऐसी हंसमुख और ऐसी सुंदर और भाज के माँ पे लिपट गई, हाँ। आकर न, और न्यू बोली, चाल माँ घर में। हाँ। और तो न्यू बोली, चाल बेटी। वे छोटी सी झोपड़ी थी, वो किता बेचारी, फिर वो झोपड़ी में गुजारा करे थी, उड़े तो बेबे महल बन गया। हाँ। नारायण की कृपा। और तो सब क्या के ठाट लाग गए। ठाट लाग कर बेबे न्यू बोली, ल्या बेटी, दोनों जने हम भी थोड़ा और भी दान पुण्य करेंगे। हाँ। बेबे उन्हें पंडित बुलाए, पंडिताणी बुलाई, वे जमाए। उसके घर में भगवान विष्णु ने ऐसा ठाडा भर दिया, अक ऐसा सबका भरो जीजी, हाँ। और भक्ति तो अपनी कथा ना को, हाँ। और बेबे माह पूर्णिमा का इतना है, सुबह उठकर सब बेबे सूरज लिकड़न तै पहले नहाइए। हाँ। नहा कर जोत बत्ती करियो और बेबे, हाँ। जिससे जितना दान, तप, जप, जितना भी करया जा ना, वो खूब करियो। इस व्रत का बहुत बहुत फायदा है। हाँ, अरे बेबे, इस पूर्णमासी दान करियो, हाँ। बेबे, रोटी का, रोटी का, बेबे, सानी गेर खाइयो। हाँ। अर बेबे बहनों, सारी म्हारी इसने पूरी सुनियो जीजी। अर कोई जरूरी कोनी बेबे नहाणा पा जाओ, जिस पर ना नहा जानी, गंगा जल गेर के अपनी घरां नहा लो। हाँ, घरां नहा लो, कोई दिक्कत नहीं है। याद कर लो। बोलो बेबे विष्णु भगवान की जय, नारायण की जय।